जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सोनू वर्मा के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ देख सकथो, काली मड़ई रहिसे, अउ आज सगा सोदर मन के विदाई पार्टी होवत हे। का का बना हो, बता तो। सेवई, पूरी, पापड़, भजिया। मैं पिछवा गया बनाए बर, है नी? हाँ। ते पोवत रहेस का भांची? काला? पूरी ला। पूरी। बाप रे, काला खात देख तो। लोई बनात रहे। काय खा रहे तुझे? एक ठन अउ हे इसने बड़े वाली। ये बड़े वाले अउ हे। का भजिया? मीठा भजिया, का भजिया? ये वाले, मिर्चा वाले। हे मन नहीं खाए। तुम्हार बनो है मिर्चा वाले भजिया। सूखा मिर्चा वाला है, वो खाली वहाँ दे तुम्हारा। अरे, एती भजिया बनाथे, ओती पपीता पार्टी चलत हे। झगड़ा लड़ा थे, चल काल देखा रहे थे। एमा झगड़ा उगड़ा का बोल रहे थे? पपीता खा दे। एमन पपीता पार्टी करा संगवारी, देखो। हैं? भैया नहीं दिखावी खा डाल। ओ, वीडियो बनत न। अउ ला, मैं भजिया वजिया दिखात रहे वो। सेवई, चप्पल पहिने हो। काय सेवई बनई ततका नहीं बना सके ना वो। अरे वो देखो सेवई, जूम करके दिखा देता हूँ, ये देखो भजिया, ये पूड़ी बन गए हे। कुकरी उकरी नहीं बनात हन। कैसे देवी का? हाँ। कुकरी उकरी, लेकिन लालच लगता। लालच लगत खाए बर होशियार सन। दीदी। ये हमारे घर के पूरा ऐसे संगवारी तो ऐसे घूमे। और मेन दरवाजा रे, एती ऊपर से देख, ऐसे टीवी भी रखा है। और ये नी खोली हो गया अपन। पूछ रहे हो ना वो पपीता खा तो कहते हैं? अब काय खा? मैं ना बड़े दाई पपीता खा तो केस? आय? पपीता खा तो केस ना वो? बाप रे, ब्रश नहीं करे हम यहाँ, रोटी खाए चालू। वो हाथ दे। तहूँ खा ले। मैं नहीं खावे हैं। का हो गयो? लकड़ी खा देत का?